महान त्रिएक परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट कर मधुर नाम में यीशु सहाय जनाथे और स्वागत जनाथे बिहान कर समय में, जब परमेश्वर हमने के एक सुंदर मौका और सुंदर समय दे हैं। परमेश्वर का हार्दिक धन्यवाद हो। आज कर बिहान के देखते हुए हमने परमेश्वर के सन्मुख या परमेश्वर के नज़दीकता में आते हुए हमने परमेश्वर के धन्यवाद देवे। आज कर जीवन लाई, आज कर समय लाई, आज कर दिन के लाई हमने धन्यवाद देवे। आवा इस समय हमने वचन देखबे। जो कि आज बिहान के समय में हमने के बताते या देते दूसरा कुरिन्थियों 1 अध्याय 20 पद का कि परमेश्वर के जितना करार मन अर्थात प्रतिज्ञा मन आहे वो सब ओकरे में हाँ के संगे आहे। ई लगिन उकर द्वारा हम आमीन होला कि हमार द्वारा परमेश्वर के महिमा हो। यहाँ वचन और एक बार पढ़ा था मैं का कि परमेश्वर के जितना करार मन प्रतिज्ञा मन आहे वो सब ओकरे में हाँ के संगे आहे। ई लगिन उकर द्वारा आमीनो होला कि हमार द्वारा परमेश्वर के महिमा हो। धन्यवाद त्रिएक परमेश्वर की सुंदर वचन के लगिन से। यह कहा थे परमेश्वर के जितना करार मन है, नियम मन है, प्रतिज्ञा मन है, उसो उकरे संगे है। के कर संगे है? उकरे संगे है। उकरे मने के यीशु मसीह के संगे है। ई लगिन उकर द्वारा आमीनो होला। एखन यीशु ख्रीष्ट के द्वारा आमीनो होला कहते। आमीन आमीन शब्द टा काहे के हमार लगिन से पूरा होला बा होई गेला के उठू कर मीनिंग है के आमीन। तो आज हमने जखन प्रार्थना करेला, आज जखन हमने परमेश्वर के नाम से जखन आमीन कहिला, उठू माने का जे होई गेला, तो उकर में आमीनो होला। यीशु ख्रीष्ट के द्वारा आमीन होला। अथवा हमने कर में ढेर डंगोर चीज के बुझे के पारबो कि यीशु मसीह के द्वारा जे हमने के उद्धार करलक, हमने के बच्चा फिर से परमेश्वर संगे जो रास्ता के जोड़ला के उकर द्वारा आमीन होला। उटा हुआ संपन्न होला काम। कारण उकर आगे बहुत कुछ आदमी मन करत रही। का करत रही? पुराना नियम में देखबो होला अन्ना बलि, का बलि हमने चढ़ात रही, अन्ना बलि चढ़ात रही, मेल बलि चढ़ात रही, का बलि हमने के ढेर बलि रहे। वो बलि में से हमने परमेश्वर के नज़दीक जागनी पड़त रहे। लेकिन ई बलि, ई कुर्बानी जो परमेश्वर पिता यीशु मसीह के द्वारा दिला, हमने ओकर सम्मुख जाग पड़ा थी। का लई कहत है कि हमार द्वारा परमेश्वर के महिमा हो। केकर द्वारा? हमार द्वारा। हमने के कई करबो? यीशु मसीह के विश्वास करबो। यीशु मसीह के विश्वास करे के द्वारा ही हमने के जो उ बचलक उ गवाह के द्वारा ही परमेश्वर का हुई महिमा हुई। आवा हमने परमेश्वर के महिमा करबो, परमेश्वर की स्तुति और प्रशंसा करबो। परमेश्वर पिता इस वचन से अपने मन के बहुत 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 आशीष करो। धन्यवाद।